वंगु बिहिबाः सनिलय् जःझिपा 8 ता इलय् नागार्जुन नगरपालिका 4 सृजनशील त्वालय् ओखलढुङ्गाया 22 दँया पवित्रा कार्कीयात एसिड छ्वाकल। एसिडं लाःम्ह पवित्राया न्यताः ल्हाः व सँय् एसिडं कल। वासः याये धुंकाःलि आः पवित्राया म्हय् छब्व जक एसिड नःगु खने दुसा वय्कःयात अपरेसन याये म्वाःगु अस्पतालं धाःगु दु। थ्व घटना जुइवं हे एसिड छ्वाकूम्हय्सित ज्वनेत महानगरय् प्रहरी ज्याकू लानिपुखू व अपराध महाशाखाया पुचः खटे जूगु खः। पुलिसं सीसीटीभी फुटेजया लिधंसाय् म्हसीकाः अपराधीपिन्त ज्वने धुंकल। घटनाकथं मिसां मेम्ह मिजं यय्कातःगु तमय् मोहम्मद आलमं थःगु कारखानाय् ज्या यानाच्वंम्ह मुन्ना मोहम्मदयात चर्बी यचुकेत छ्यलीगु एसिड छ्वाके ब्यूगु खः। एसिडं मुन्नाया ल्हातय् तकं लिच्वलात। पवित्रायात नापलायेत अस्पताल थ्यंम्ह मुस्कान खातुन नं एसिड छ्वाकेगुलिइ लिच्वः लाःम्ह मिसा खः। मुस्कानयात थगुने भदौ 20 गते सुथसिया 6 ता इलय् निम्ह मिजंतय्सं एसिड छ्वाकूगु खः।